बड़ा सुंदर सोहर कि नकिया तो हुए जैसे बाबूजी के हरे अखिया हमाई के हो। आज बबुआ के बड़का पापा राजू भैया हमने के सामने बैठल बने। इस जगह के बारे में हमरा के पता चलल गोलू जनता ने राजू भैया के हम 5000 से अधिक लोग आज क्षेत्र में खैले बा। ऐसा भोज बहुत कम जगह देखे के मिलेला। तो हम चाहब कि राजू भैया खातिर एगो रउआ सब जोरदार ताली बजा दी। ये परिवार के खातिर एगो जोरदार ताली बजा कि नकिया तो हुए जैसे बाबूजी के हरे अखिया हमाई के कि ललना मुहावा चंदवा सूरज हवा सगर हो जोर भोले के ललना मुहावा चंदवा सूरज सगर हो जोर भइले हो। जुग जुग जिया सुला नामा भवनवा के भाग जागल जुग जुग जिया सुला नामा भवनवा के भाग जागल ललना लाल होई फुलवा के दीपक मनवा में ललना लाल होई फुलवा के दीपक मनवा में आज संतोष बबुआ के जो बुआ हुई है, मौसी हुई है, बड़की मम्मी हुई है, दादी हुई है, पापा हुई है, बड़का पापा बड़की मम्मी हुई है। वो अपना बबुआ के देख के आज एक को गाना गावत है कि तुझको ना देखूं तो जी घबराता है, तुझको ना देखूं तो जी घबराता है, तुझको जहन में एगो गाना याद है, बड़ा सुंदर पुरान गीत है, बड़ा प्यारा गीत। जब से तुम्हें देखा दिल को कहीं याद इन होठों पे एक तेरे सिवा कोई नाम नहीं, बन गया हूँ तेरा दीवाना धीरे धीरे तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना। और बड़ा सुंदर लाइन हमारा सबसे पसंदीदा लाइन है, नाची नाची गावेली बहिनिया। ऐसे कि बबुआ के जौन बहिन बड़ी इनकर जौन बड़ बेटी हिया भैया, हेलो बबुआ के पापा राउर जौन बड़ बेटी है शायद 3 या 4 साल के बिया या 5 साल के बिया, बहुत सुंदर बिया, छोट के बिया है ना। इनकी बेटी है ना 5 साल की 4 साल की, इतना सुघर बिया, ऊपरे के देख के लाइन आज याद आ रहा है।
नाची नाची गावेली मोहिनिया ननद के खेलावे नाच नाच गावेली बहिनिया नाची नाची गावेली मोहिनिया ननद के खेलावे लल नाची होकी के चले होकी के चलेला दस बरस हो बुलावत हम दादी लोग के नहीं बुलावत कि पहला ऐसा सोहर के कार्यक्रम बाटे कि कोनो भी घर के परिवार मोहर नहीं दे ऐसा परिवार बाटे बाकी देखी उत्कर्ष जी एहे माँ कैसन उनकरा के टॉर्चर कर देलू कि चलिए गइले आइबे नहीं कि कइले मैं कुछ उत्कर्ष जी कहाँ बने अच्छा पैसा लेबे गइल बनी का तब ठीक बताओ 1 घंटा बातें आई कोनो दिक्कत नहीं थी एक बात बताई मौसी बैठल बड़ी सामने है ना दू गो मौसी है अच्छा इहो मामे होई लेकिन एगो लाइन कहे मौसी कुंवारी बड़ भागिन अना धन लुटावे मौसी कुंवारी बड़ भागिन अना धन लुटावे ए ललना दुआरा बाजला बधइया जनवा उठे सो ए ललना दुआरा बाजला बधइया जनवा उठे सो जुग जुग जिया सुलाला एक में भैया इनिक नहीं की लगत कि हमार मौसी लोग खाली हाथे बैठल बड़ी हनु मौसी लोग हम देखनी है कि जितना घर के महिलाएं जब फोटो खिंचवैले बड़ी सब एक गो जब मोहर नहीं खिदे कहाँ गइली लोग फुआ लोग कहाँ बड़ू ए फुआ खाली लेवे में बड़ू देवे में नहीं खी मौसी लोग बड़ी बड़की मम्मी बड़ी अच्छा हेनियो लोग तक करी ना ठीक बा गूगल पे नंबर पे ट्रांसफर करो सबके ठीक नो जुग जुग जिया सुलाला रुको तू हो कंजूस पापा तारा के हम का कहे हे इनकरा पे कुछ याद आवत जे बाबूजी तनी शर्मा तनी ढेर चलत रहे अरे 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 देख मिल गइल बा मोहर हमने के ढेर देखी मांगल हमने के कुछो मिलो आई हो मौसी लोग आइए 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 इतना शर्मा तारी मौसी लोग देखनी फोटो खिंचवाए में हो लोग आगे रहलिए तारा फिर आइलिए सब मौसी लोग देखी सोहर में मोहर मांग मांग के लेवल जाला तारे से सिखले बने मां तनी चाह के एगो ताली बजा दी मौसी लोग खातिर वाह ई बबुआ के बड़का पापा देनी है ना देवेला ठीक बा चली जुग जुग जिया सुलाला नावा के भाग जागल जुग जुग ए भाई रुको देखिए दिल पे लगा चोट तो बुआ जी के पास से निकला 500 रुपए का नोट सॉरी 1000 का नोट अच्छा एगो फूफा के संत मिलाइल बनी का अच्छा फूफा कहाँ बनी ए फूफा खाली बुआ फिरी रहब चली बुआ के बहुत सारा आशीर्वाद बहुत सारा पुरस्कार बुआ सुहागिन बड़ भागिन अन धन लुटावे दियो बुआ सुहागिन बड़ भागिन अन धन लुटावे दियो ए ललना दुआरा बाजला बधइया जनवा उठे सो ए ललना दुआरा
आशीर्वाद बुआ के तरफ से